बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद था कहीं तो तव्हां जिते भी हूंदा ख़ुश हूंदा आबाद हूंदा। असां वटि भला साईं जा रहम ई करम आहिनि। जीअं त रमज़ान शरीफ़ अची वियो आहे, पंहिंजूं रहमतूं बरकतूं खणी अल्लाह साईं असांखे उन रहमतुनि ऐं बरकतुनि सां फैज़याब करे। जीअं त रमज़ान शरीफ़ में रोज़ा रखबा आहिनि त शाम जे टाइम ते इफ़्तार जे टाइम ते फ्रूट त ज़रूरु इस्तेमालु थींदो आहे। अचो तव्हांखे ॿुधायां त उन ई फ्रूट मां सिंपल आसान ऐं सादी वेरी टेस्टी जेको आहे सो फ्रूट चाट कीअं ठाहिबी आहे सिंधी तरीक़े सां। सभ खां पहिरीं मां जेको फ्रूट असांखे मार्केट मां मिलियो आहे या जेको फ्रूट असांजी पसंदि जो आहे उहो मां खणी करे धोई करे साफ़ु करे हिते रखियो आहे। हिनखे असां कटे करे स्लाइसिस में इस्तेमालु कंदासीं, नंढा नंढा क्यूब्स करे वठंदासीं। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहे मसालनि में सिर्फ़ु हिकु मसालो, उहो आहे चाट मसालो। मां हिते सुठी कंपनी जो चाट मसालो खणी वठंदसि। सभिनी फ्रूटनि खे मां कटे करे नंढा नंढा क्यूब्स ठाहे वरिता आहिनि। सभ खां पहिरीं मां गिदरे खे कटे करे उन मां हिकु प्याली खई आहे। ज़रदो उनजो मां कटे करे हिकु प्याली खणा पई। उन खां अलावा आड़ू जेको हींअर मुद में आहे, मां उनजी हिकु प्याली इस्तेमालु थी कयां। सूफ़ उनजी खल लाहे करे कटे साफ़ु करे मां हिते रखियो आहे। छाई या वाटरमेलोन उनजा मां नंढा स्लाइसिस करे वरिता आहिनि। केलो उनजी मां हिकु प्याली करे रखी आहे। चकू बि कटे करे मां नंढा स्लाइसिस ठाहे वरिता आहिनि। कतल जेका बिल्कुलु फ्रेश ऐं ताज़ी आहे उहा मां धोई करे साफ़ु करे कटे रखी आहे। ऐं किशमिश या नंढी किशमिश जेका मां इस्तेमालु करे रही आहियां। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहे हिकु नारगी, उहा मां हिते खणी वरिती आहे। सभ खां पहिरीं नारगी जूं खल लाहे करे उन जूं फाकूं कंदासीं ऐं फाकुनि खे ॾिसो हिकिड़ी तरफ़ खां ईअं छिकंदासीं त उनजा ॿिज ऐं उनजे मथां जेका बि सनड़ी खल आहे उहा लही वेंदी। अहिड़ी तरह त सभिनी फाकुनि जे मथां सनी खल लाहे करे उनजो ॿिज असां ॿाहिरि कढी वठंदासीं। हीअं साफ़ु करण खां पोइ नारगियुनि खे असां थोरो प्रेस कंदासीं त उहा जीअं उनजो गूदो ऐं रस बिल्कुलु ॿाहिरि अची वञे। बाउल में विझी उनखे चमचे सां स्पून सां कंदा त बिल्कुलु आराम सां उहे प्रेस थी वेंदियूं ऐं ईअं पिसजी वेंदियूं। हिते ई मां हिन में शामिलु थी करे छॾियां पंहिंजो चाट मसाले जो अधु चमिचो। जीअं हिन रस में ऐं हिन गूदे में चाट मसालो चङी तरह जेको आहे सो मिक्स थी वञे। हिनखे मिक्स कंदासीं हिन मसाले खे, इन चाट मसाले खे ऑरेंज जे हिन जेको आहे सो रस में। हाणे मां हिन में विझां पई सभ खां पहिरीं सूफ़ खे मां हिकिड़ी साइड में विझी थी छॾियां। ॿिए तरफ़ असां विझूं था पंहिंजो ज़रदे खे मां हिकिड़ी साइड में लॻाए विझी थी छॾियां। उन खां पोइ मां विझां पई हिंदाणो या छाई। उन खां पोइ असां विझूं था गिदरे खां पोइ मां विझां पई आड़ू खां पोइ केले खां पोइ असां चकू था विझी छॾियूं। चकू विझण खां पोइ असां कतल विझूं था, पर कतल असां ॿिनी साइडुनि खां थोरी थोरी विझी था छॾियूं जे मिक्स करण में चङी तरह चो तरफ़ मिक्स थी वञे। किशमिश असां मथां सॼी छटे था छॾियूं। किशमिश हमेशह नंढे दाणे वारी खणिजो ऐं मिठी खणिजो। हीअ खटी चाट आहे, मसालेदार ऐं चटपटी चाट आहे, मिठी चाट न आहे। त हिन में थोरो मिठो फ्रूट खणंदा त ॾाढो मज़ेदार थी वेंदो। ऐं एपल बि अगरि तव्हांखे रेड मिली वञे त उहा खणी वठिजो। हिते मां चाट मसालो हिन में अधु चमिचो ॿियो बि शामिलु थी करे छॾियां, छो जो मूंखे थोरो घटि पियो लॻो। इन सभिनी फ्रूट्स खे चङी तरह मिक्स अहिड़ी तरह कजो जीअं हेठां ऑरेंज जेको रस हुई नारगीअ जी उहा बि न सॼी फ्रूट में मिक्स थी वञे। चाट असांजी चङी तरह मिक्स थी वई आहे, मसाला बिल्कुलु पूरा आहिनि, असांजी चाट बिल्कुलु रेडी आहे। अचो त असां हिनखे डिश आउट था कयूं। असांजी हीअ सिंधी रेसिपी उमेदु था कयूं त तव्हांखे ॾाढी वणंदी, ॾाढी सवली आहे ठाहिण में ऐं खाइण में बि ॾाढी मज़े। असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं वधि खां वधि शेयर कयो ऐं पंहिंजा कमेंट्स असांखे ज़रूरु कंदा कयो। वरी असां मिलंदासीं जल्द इंशाअल्लाह का मज़ेदार आसान ऐं सवली रेसिपी सिंधी रेसिपी सां गॾु। वरी मिलंदासीं सिंध सलामत साथ सलामत। अल्लाह हाफ़िज़। अस्सलाम वालेकुम।